जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो आज हवय मकर संक्रांति, 14 जनवरी है ना, तो मकर संक्रांति, तो मकर संक्रांति के आप मन ला बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। तहूँ बोलबे, हैप्पी मकर संक्रांति बोल, है ना। अउ तिल के लड्डू खा चुके हन हमन ह, अउ आज हमर यहाँ बने हे सेमी के सब्जी। बोलथे कि मकर संक्रांति के दिन ना तिल के लड्डू खाना चाहिए अउ सेमी के सब्जी खाना चाहिए करके, अउ दान भी करना चाहिए तिल गुड़, है ना। तो इति बर ले आहे पतंग, आज के दिन पतंग भी उड़ाना चाहिए। तो शौर्य लेके आहे ना, शौर्य एक ठो पहली ले रहिसे, लेकिन वहाँ का हो गिसे? फट गिसे। फट गिसे। तो आज दूसरा लेके आइसे दे नया पतंग, है ना। तो अभी यह उड़ाही पतंग, है ना। अउ मैं जात हूँ बैठे बर। तो पतंग लेके आइस तो मैं सोचे एक ठो रील्स बना लूँ ऐसे करके। तो अभी मैं रील्स बनाए दी बर हमर सब कपड़ा लत्ता मन सुखावत हे बर। तो चलो चलथन, बाद में मिलबो आप मन से संगवारी हो, है ना। वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताओ, दया मया बनाए रखिहा।